जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय। अब के बार बूढ़ा देव के सरकार। संगवारी हो, आप मन सौक, सुपारी, बीड़ी, सिगरेट, गुटखा, गांजा, दारू, कोकीन, मफिन और ड्रग्स, कोई भी आप मन ला सुलेसन भी नहीं खींचना है, नशा पत्ती से दूर रहना है और आप मन ला शुद्ध शाकाहारी बनाओ, जीवन ला बढ़िया जिंदगानी ला बितावा। और आप मन इसने देख, हमर घर के, हमर घर वाली खुशबू रानी ह बनाथे और इसने खवाथे। देखा, बरा है और टमाटर चटनी है। अभी आप मन बढ़िया इसने खीर पूड़ी बना के खाए करो यार, और जिंदगानी ल शान से बिताए करो। काबर 4 दिन के जिंदगानी है, हमन अगर राज्य के नाम ला आगे बढ़ाए के लिए हमन कोशिश करत हन, वह सफल होए और राज्य के नाम ह पूरा भारत देश म एक नंबर म आए और हमर छत्तीसगढ़ के नाम ह हमेशा पहले छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहे तो गर्व के बात रहे। अब छत्तीसगढ़िया सबले बढ़िया बोले से पहले किथे छत्तीसगढ़ के मन दरुहा होथे। काबर? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया अब हाइच नहीं है, सब दरुहा बन गे हे। नानचुक लइका ल देखबे तब दारू, बड़े सियान ल देखबे तब दारू, अउ जो पीथे दारू ओकर बेटा लफाड़ू, अउ जो खेलथे ताश ओकर बेटा बदमाश। तो आप मन ला ऐसे काम मत करव, जेमा हमर छत्तीसगढ़ के नाम ह बदनाम होए। छत्तीसगढ़ के नाम ला हमन ला आगे ले जाना है, तो आप मन ला नशा पत्ती ला छोड़ना है और छत्तीसगढ़िया क्रांति सेना मा आप मन ला जुड़ के अच्छा बूता करना है, ताकि हर गांव मा हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति स्थापना होए और छत्तीसगढ़ के नाम ह बहुत आगे जाए और सुबह और शाम छत्तीसगढ़ महतारी के अंगना म छत्तीसगढ़ महतारी के पूजा अर्चना बढ़िया होत रहे और तब कहिबो हमन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अभी सुबह उठथे त दारू भट्ठी कति के रह के पहली ल चल देथे, शाम के दारू भट्ठी। संगवारी हो, अब देखत हन बर बिहा छट्ठी बरही म दारू बगैर कामे नहीं चलत हे। हमन ला ऐसे चरित्र ला सुधार के हमन ला नशा मुक्त व्यक्ति बनाना है और छत्तीसगढ़ के नाम ला बहुत आगे ले जाना है। और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हमेशा बोलय तो बहुत गर्व के बात रहे, मगर अब कहीं भी जाबे तो कहिथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया नाम के हो गए, अब रहीस नहीं, छत्तीसगढ़िया सबसे दरुहा, अइसे कहिथे। काबर संगवारी हो, हमन अपन विचार, अपन चरित्र ला लोगन मन बिगाड़ चुके हे। मैं तो बचपन से नशा मुक्त हूँ और हमेशा जन सेवक हूँ, समाज सेवक हूँ और हमेशा ये बूता ल करत आत हूँ। और आपो मन मोरे जैसे एक अच्छा व्यक्ति बनाओ और आप मन अच्छा जम के बूता कराओ और छत्तीसगढ़ के नाम ला आगे बढ़ाए म सहयोग प्रदान करो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना से जुड़ो और छत्तीसगढ़ियावाद और छत्तीसगढ़ी बात और छत्तीसगढ़िया के विचारधारणा म आप मन जुड़ के बूता कराओ, ताकि छत्तीसगढ़ के इतिहास के पन्ना म लिखाए, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया रहिस हे और हमेशा रही। और ऐसे जो आप मन करत ह, वोसना मत होय। जो आप मन दारू पी के छत्तीसगढ़िया के स्वाभिमान ला बेच दे हो, विचारधारणा ला बहुत सियान मन के बदल दे हो। कहीं भी जाबे त खाली शाम के पैक मारबो, अरे सुबह मारतेन यार, पार्टी मनातेन, रविवार कब आही, ऐसे सबसे ज़्यादा बोलने वाला ज़्यादा है। आजकल एक्सीडेंट के मात्रा बढ़ चुके हे। तो संगवारी हो, आप मन अपन विचारधारणा ला बदलाओ और छत्तीसगढ़िया क्रांति सेना में आप मन जुड़ाओ। और अब के बार छत्तीसगढ़ में अब के बार बूढ़ा देव के सरकार। आप मन ये विचार ला अपन माइंड में रख लेवा, अब दूसरे ल वोट नहीं देना है। अब के बार बूढ़ा देव के सरकार बनाना है। जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय। जोहार छत्तीसगढ़, बूढ़ा देव की जय। अब के बार बूढ़ा देव सरकार। जोहार छत्तीसगढ़।